घरेलू भी हे। कई बार प्रॉपर्टी विवाद होथे घर में, पैसा बहुत रहिथे, भाई भाई मतभेद होथे, है ना? अउ हिजगा पारी होथे कि मैं काबर राखूं अपन माँ बाप ला, मोरो भाई राखी, मोरो भाई राखी। अउ आजकल बेटी मन तको जायदाद में हिस्सा मांगत हे, तो अब जब जायदाद में हिस्सा मांगत हे तो वहू राखय। हिजगा पारी में भी ना माँ बाप के बहुत ज्यादा अपमान करथे लइका मन, अउ मतलब वृद्धाश्रम जाए बर मजबूर कर देथे। संयुक्त परिवार में लइका मन के परवरिश ह वो हमर वाला हिसाब में रहिस हे, हम सब एक हन। अउ आजकल का हे, एक दू लइका हे तो मोर हे, संयुक्त परिवार घटत जात हे। संयुक्त परिवार वाला वो गुण नहीं हे। संयुक्त परिवार में सुख ज्यादा, दुख कम हे। संयुक्त परिवार के जो लइका मन हे ना, ओमन कभी अपन माँ बाप ला वृद्धाश्रम नहीं भेजय, चाहे ओमन रूखा सूखा जो भी खाए, जैसे रहय, अच्छा बुरा, लेकिन अपन माँ बाप के सेवा करथे अउ रहिथे। कई बार होथे शारीरिक रूप से अक्षम हो जाथे जब माँ बाप ह, तो नहीं करवाए, बच्चा मन नहीं चाहे कि हम ओकर सेवा करन। जौन माँ बाप ह रात रात भर जग जग के अपन लइका के सेवा करे, अतका बड़ा, अतका लायक बनाथे, वो बच्चा एक सेकंड में अपन माँ के सेवा नहीं कर सकथे। ये अभी के जमाना का सेल्फिश। माता पिता बर पीपर असन बड़का पेड़ आवय, जेकर छइहां म हमर लइका सुख के छांव पाथे। अइसन महतारी बाप ल झन भुलावन, जोन संतान रूपी पौधा ल बड़े करे खातिर अपन शरीर के खून पसीना एक करिन, अपन भूख अउ इच्छा के खातू डार के बड़े करिन। इनला अपन हिरदे ले लगा के राखन। जउन पेड़ हमला ननपन म छांव दिस, उंकर पाना झन सुखावय। वहू ल मया दुलार के खातू देवन अउ मीठ बोली के पानी ले सींचन। काबर कि जब छांव देवइया पेड़ नइ रहाय, तो अंगना म घाम आय बर लग जथे। का धय लिखत लिखत का लिखे डारे, तोरे लिखना ला कोनो मेटन हारे। हाय रे विधाता होनी होना होगे रे, जिनगी हा जिनगी भर रोना होगे रे, जिनगी हा जिनगी भर रोना होगे रे। सुनु जननी सोई सुत बड़ भागी, जो पितु मात बचन अनुरागी। आज जब माता पिता वृद्धाश्रम म रहे बर मजबूर हो गए हें, तब रामचरित मानस के ये चौपाई भले कोनो मंजिल तक नइ पहुंचाही, फेर परेम के रद्दा जरूर देखाही। सियाना उमर म दिन काटना मुश्किल हो जथे, अकेला रात बिताना दुखदाई हो जथे। तेन बेरा म मातु पिता गुरु प्रभु के बानी, बिनहि विचार करई शुभ जानी। ये चौपाई हमला ये बताथे कि उंकर मया, दुलार अउ दर्शन ले जिनगी हरियर हो सकत हे, काबर कि अनुभव ले पाके चूंदी बुढ़ापा के शान होथे। चारेच दिन के सुघर मेला, आखिर में सब माटी के ढेला। आखिर में सब माटी के ढेला, आखिर में सब माटी के ढेला। चारेच दिन के सुघर मेला, आखिर में सब माटी के ढेला। आखिर में सब माटी के ढेला, आखिर में सब माटी के ढेला। मत बन कखरो दुश्मन बैरी, मत बन कखरो, मत बन कखरो दुश्मन बैरी। जाना है एक दिन तोला रे संगी, माटी होही तोर चोला, माटी। होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। बाप ला भेजे हवय। जउन लइका सिर्फ रोए बर अउ सोए बर जानथे, तेला बिना स्वारथ के ओकर भीतर जिनगी के पाठ ला सिखा के समाज के आगू म लानथे। तो हम कहि सकत हन कि इंकर चरण म ही सरग होथे। उंकर आशीर्वाद ले हमला हर क्षेत्र म सफलता मिलथे। एक महतारी बाप ला का चाही? जइसन हमला पालिन पोसिन, हमर हर इच्छा ला पूरा करिन, वइसने उंकर बर करन, उंकर सुख दुख के खियाल राखन। माता पिता अउ संतान के रिश्ता अइसन तो नइ होवय ना कि हम तुंहर बर करेन तो बदला म तुम हमर बर करव। तभे तो हमर सनातन धरम म पितृ ऋण अउ मातृ ऋण के बात करे गे हे। अउ बात तो यहू सच आय ना कि आगू के आगू अउ पाछू के पाछू हमू बुढ़ाबो। धन दौलत रही, धन ले सबो तो नइ बिसाए जा सकय। अउ अपन जनमदाता के करजा ला तो हम कभू नइ चुका सकन, हमेशा उंकर ऋणी रहिबो। जब महतारी बाप ला उंकर उमर के चौथापन के संझा काल म हम ये कहिथन कि उनला हमर संग अभी अउ रहना हे, तो उंकर जिए के उछाह बाढ़ जथे। अउ सिरिफ मया के दू शब्द कहना कि मैं हवंव ना, फिकर झन करव, सियान मन ला नवा ऊर्जा ले भर देथे। माँ बाप के सियानी उमर के लउठी संतान ही तो होथे। झन छोड़न माँ बाप ला, जोन हमर खातिर अपन सुख ला गंवा हे। महतारी बाप तो वो सूरज आय, जोन खुद आगी म जर के हमर जिनगी के अंधियार ला धो हे। जइसे नानकुन लइका कोनो जिनिस बर रिसाथे अउ नइ मिले म अपन रिस देखाथे, तो वइसने हमर सियान मन तको होथें। इंकर ले हम वइसने परेम करन, जइसन अपन लइका के करथन। हमार महतारी बाप तो हमरो वइसने करिन होही ना। नाने लइका भी जब परेम के भाषा जानथे, दुलार ला समझथे, तो वइसने सियान तको परेम के भूखे होथे। तन, मन अउ भाव, इही सहारा तो चाही। जिनगी भर इही कहत-कहत बुढ़ाथें कि मोर लइका मोर बुढ़ापा के लउठी बनही। अउ जब बुढ़ा गे हें, तो लउठी तो बनेच बर पड़ही। अंधी अंधा के एक झन बेटा सरवन हावय ना। ये अंधी अंधा के एक झन बेटा सरवन हावय ना। ये माता पिता ला तीरथ बर घुमाई चारों धाम। माता पिता ला तीरथ बर घुमाई चारों धाम। ये माता पिता ला तीरथ बर घुमाई चारों धाम। बेटा सरवन गा कुआं के पानी पिया देते। बेटा सरवन गा कुआं के पानी पिया देते। बेटा सरवन गा कुआं के पानी पिया देते। साहित्यकार मुंशी प्रेमचंद कहे हे ना कि सियानी उमर बचपन के पुनरावृत्ति होथे। ये संबंध म हमर समाजशास्त्री डॉक्टर हेमलता बोरकर, एसोसिएट प्रोफेसर समाजशास्त्र एवं समाज कार्य अध्ययनशाला, पंडित रविशंकर विश्वविद्यालय रायपुर के विचार ल सुनन। ये वृद्धाश्रम में भेजने के जो कारण, तो सबसे पहला कारण है एकाकी परिवार का प्रचलन या फिर संयुक्त परिवार की जगह एकाकी परिवारों की संख्या में वृद्धि। प्राचीन समाज में हमारा जो भारत का जो अधिकांश जो जनसंख्या है वो गांव में रहता था और गांव में रहने के कारण संयुक्त परिवार की संख्या अधिक होती थी। लेकिन जैसे जैसे औद्योगिकरण और नगरीकरण होने लगा, वैसे वैसे संयुक्त परिवार करते हैं, बच्चों के जो नैतिक मूल्य और सामाजिक मूल्य ठीक से उन पे पनप नहीं पाते, संस्कृति को ठीक से सीख नहीं पाते हैं, तो जिसके कारण से जो माता पिता हैं बाद में इसी प्रकार की समस्या को सहने के लिए बाध्य हो जाते हैं या फिर वृद्धाश्रम में जाने के लिए बाध्य हो जाते हैं। व्यवहारिक जिनगी म ये देखे बर मिलथे। सियानी उमर म धीरे-धीरे लइका असन हो जथे, तो खाए पिए ले लेके उंकर स्वास्थ्य के ध्यान हम महतारी बाप बन के करन। आखिर म जिहाँ चाह हे, उहाँ राह हे। मन म कहूँ सेवा ये सही आय कि करजा इंकर कभू नइ उतार पावन, उंकर मया सबो समझ नइ पावन। इंकर राहत ले हम कइसे निसफिकिर हो जथन, अइसने नइ भगवान कहावय। हमर खुशी म शामिल होके अपन हर दुख ला भुला जथें। अपन बुढ़ाए आँखी म सपना हमर सजाथें, अनमोल होथे जइसे कि सोना, बिना उंकर सुन्ना हे घर के हर कोना। बहिनी हो, जइसन कि आप जानत हो, आज हे 1 अक्टूबर अउ हम मनाथन अंतर्राष्ट्रीय वृद्धजन दिवस। तो एकरे खातिर आज हम आप मन बर लाए रहेन विशेष कार्यक्रम चौथापन के सांझ। आलेख अउ वाचन आशा शर्मा के, माने हमर रहिसे, परिकल्पना अउ संपादन बीरभान साहू के अउ प्रस्तुति सुमिता राय बर्मन के। अउ एमे जो गीत बजे रिहिस बहिनी हो, ओला स्वर दे रिहिन हे चतुर राम साहू अउ उंकर संगवारी, खुमान लाल साव अउ उंकर संगवारी, अउ विदुषी ममता चंद्राकर अउ उंकर संगवारी। अउ बहिनी हो, आप मन ला आज के कार्यक्रम कइसे लगिस, एकर बर आप मन ईमेल अउ चिट्ठी पाती जरूर लिखू। एकर बर आप मन ला मैं हा ईमेल भेजे बर आप मन ला पता बता देत हौं। सब ला छोटे आखर में लिखू बहिनी हो, raibahinimankechitthi10@gmail.com, है ना? तो ये तो होइस पता। अउ आप मन कार्यक्रम बर पाती भेजव, अउ एकरे संग हमर जाए के बेरा होवत हे, तो देवव अपन बहिनी आशा ला बिदा, अउ लेवव हमर राम राम।